भगवान, हे भगवान, हे भीरगु बाबा, हे बाबा, हम चाहतनी कि आज की रात बिहान होइबे मत कर। हाँ जितना हमारे राजा जी के दिल में प्रेम बा, हाँ उतना हमरा ऊपर बिछा जाए। तो कहतारी नु काय हो हमारी अभी नया गौनी है। अब जख्मी भी लिखले बड़े कौन कि बस बस उहे होते बा उहे होई दुगो गा ले नीनू हाँ जी अदिति बस दुगो दुगो ओकर बाद तहार फिर हमरा ऋतु के होई। हाँ जी ए सखी ए सखी देखी का भैया कुछ कहत नहीं का ये तो पानी छोड़त ऐसा विनय कुमार राय जी गाजीपुर हाँ जी ये सब नहीं खे बोले के ना गीत ऐसा बा पाए जी कैसन कि गीत अब हम चाही लेना ना कि गाई सच्चाई कहत नहीं हाँ जी राउर क्रिया राउर करी अपन क्रिया ना चाही कि गाई काहे का है कि जख्मी जितेंद्र जी ओम प्रकाश बाबा हाँ जी सोनू सिंह संगदिल जी हाँ हाँ शिकारी बाबा के गीत इतना रोज आवेला चंदन भैया कि गीत हमरा गावे के इच्छा ना होला। ना हरदम सोचिला कि नया कही हाँ जी बाकी अब श्रोता जी सुनले बा उ कहबे करी कि गाओ अभी नया गौनी है। अब जख्मी भी लिखले बड़े कौन कि तोहरा मोहब्बत में तन तैयारी में रह लोग भाई। अच्छा के जे इंडियन आइडियल के जज बा वही में घिंच देला 4000 तो डायरी जख्मी ये भइल जिंदगी खराब हो गई। जख्मी भैया के लिखल गीत रहे कौन कि सैया जाड़ा में अरे गावना रजाई नियन काम होई थी अब गम के गीत हम कतनो गाई बाकी जीवन में एगो भैया गीत गौले बनी कि हमारा मरला के बाद ही गीत जिंदा रही। सही बात जकरे से लव कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। ओम प्रकाश बाबा हाँ जी और कृपा शंकर भैया के स्वजन से बहुत बहुत आशीर्वाद। का जख्मी भइल लेकिन ये गीत के जौन आदेश आइल बा माइनर में बा हाँ जी बाबा हमारे लयदार है तबला वादक ढोलक वादक ताशा वादक हाँ जी और सुनवैया नगड़ा हमारे ओम वादक। प्रकाश है ढेर का उत्तर प्रदेश के फायदा उठावले बड़े ठीक बा तब बैठे के नु हाँ जी सही बात ना मजा काहे ले बैठब तब नु रौरा भवा खातिर कुछ कह जाई। सही बात एगो लड़की हाँ जी शादी भइल कम एज में भइल शादी भइला के बाद अक्सर लड़की हाँ दुखित हो जाली सब सही बात बाकी लड़की ऐसन भैया कैसन कि अपने पियवा के पाके हाँ अपने कुंवर जी के पाके हाँ गदगद भैया सही बात चाहते कि हे प्रभु जी हे भीरगु बाबा हे को हमर के कमैछा माई हे विंध्याचली माई ए माई आज भरतिए न रहे तो का कहतरी का कहत बोलो बोलो सुहाग रात के दिन बाटे, सुहाग रात वाला दिन बाटे, वाह ओही रात के बात बाटे। हाँ जी आज पहला मिलन बा, आहा हा कलेजे में धक धक धड़कता। लेकिन इतना हमरे राजा जी से पहले रात में प्यार हो गई बा कतना कि जब से हमरा मांग में सिंदूर डलले बानी हाँ
तब से है शरीर हम अपना राजा जी के नाम में कर दिले। हे भगवान, ए भगवान, हे भीरगु बाबा, ए बाबा, हम चाहतनी कि आज की रात बिहान होइबे मत कर। हाँ जितना हमारे राजा जी के दिल में प्रेम बा, हाँ उतना हमरा ऊपर बिछाए जाए। तो कहतारी नु काय हो हतारी कि आज हो पहिला मिलन ये बतिया के हाँ दोनों जानी अंजलि और पायल जी हाँ जी मानो जे कि रूम के चौकी हगोलू राजा बनौले बड़े बैठ जा पहले हाँ बैठ के कहो बैठ के सही बात आई रूम के गेट हो हाँ जी यानी किली ठोका दिया हाँ अब मन में सोचो भाव सही बात कि आज हो पहिला मिलन मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान तिवारी बाबा के गोड़ लगनी आज जैसन साउंड बनल बा हाँ जी जितना बार गौले बनी है जिला में हाँ एकरा पहले एको बार नहीं खे बनल सही बात आज तो दिल में रोरा जीत लेंगे सुनी सुनी भगवान गिर जाके काम में बेंजी तूर देवे के बैठ अरे जन बिहान हो खेती अब बोला मुआ गेट पर बड़े तो भाव दस हाँ 10 खाली गाना होई तो मजा ना आई गाना में भाव होई तो मजा आई अरे कि आज राजा जी के कोरले में जवान हो खेती आज राजा जी के कोरले में जवान हो खेती आज हो पहिला मिलन मिलल सजनी के सजनवा बिट्टू भैया हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा हमार अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में राहुल भैया हो खेती हजारों हजारों रुपया का आशीर्वाद संजय यादव जी भी देनी पिंटू भैया देनी देखें जमुआ से हमारा अशोक यादव जी गांधी राय जी हैबतपुर भवानी सिंह जी हाँ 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 प्रतिपक्ष नेता राम गोविंद चौधरी के अशोक यादव जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद जय हो भैया के आशीर्वाद अशोक यादव जी विचार किया जाए मालिक हाँ जी कि ये जो लड़की है रंग भैया तनी हट न जाए नाम लिखल बानू प्रमोद यादव जी प्रधान रंगापुर बैरिया राजीव यादव जी जिला पंचायत सदस्य बानी हाँ हाँ बेंजू टूटल तोड़ दे आज बेंजी छोड़े के नहीं खे तू है न चल तो जात के मुआ दी है सब ना हो हम मानी चलत रहे गोलू भैया चलत रहे लाहे लाहे सनी सिंह जी भैया आशीर्वाद दिले बनी श्रीपुर से वाह कंजली तहार बियाह हो गइल तो तू कहतरू नारायण कि राजा जी के कोरवे में जवान होखे दी होखे अब बियाह दूसरा से होई तो तहार दीवाना का कही का कही तनी हेनियो भाई वालो का कही का कही होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल मजननी अरे होई जाला जिंदगी
सिंह जी श्रीपुर से हाँ जी तनी हमरे उरा के हेने लेके चल तनी बिकी भैया आज अंजलि हेने आजा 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 बंसर साहब आग्रह ये अपने करो हाँ जी कि जे भी मंच पर आवत उ सब है हमर सम्मानीय बा सही बात लेकिन जे पैसा देवे आवता उ पैसा दे के अपन जगह के पकड़ लेवे के बा रौरा सब केहू के ठेलो मत प्रेम से हाथ जोड़ के कहि दे ये हमारा आग्रह बा हाँ हाँ ऐसे कि जे आवता उ संगीत प्रेमी बा हाँ जी माने वाला बा आ जे देवे आवता उहो सबसे आग्रह बा कि दीही सब है आ बैठी सब है जगह धर हाँ कि आज राजा और का कहतरी मुर्गी मरबू का तनी भाव और का राजा जी के उठावा में हे मनु बाबा ए बाबा हाँ देरी ना तेरी ना खुशबू तैयार रही हो खाना हो इन करो ज्योति ज्योति जौनी सोनी सोनी हम खाली चेहरा चिन्ही रहा सही बात ना उतना याद ना रहे हाँ जी राजा जी का ओठ जब सोती भुक भुक परी हमारा दिलवा के मोती हो भुक भुक परी हमारा दिलवा के मोती रात भर लोभ के दरियावे में सगज लगपन धसा रात भर लोभ के दरियावे में रात भर लोभ के दरियावे में नेहान हो खेती आज राजा जी के कोलवे में जवान हो खेती आज राजा जी के जवान हो खेती जवान हो खेती संजय यादव जी सुमंत भैया प्रधान जी हमारा सुमंत पांडे जी हाँ जी सांसद सनातन पांडे बलिया वार्ड 56 संजय यादव जी वाह चंदन ओझा भैया विपुल चौबे जी बलिया के माध्यम से आशीर्वाद दिले बनी बार बार प्रणाम करो जय हो और का और का बगली वाला ना पहनावे लो का करे सब नया क्वालिटी पिछला बा रोवा गनगनाई प्रिया कोरा जब उठाई है ठाकुर मनोज हालत जियारा जुड़ई है गोलू राजा के अरे गोलू राजा के अरे परेशान हो खेती चौगुन रह दिया चौगुन रहेगा दुगुन में ले ले चौगुन के माहौल जब रही ना 12 बजे के बाद सही गोलू मिश्रा जी खाली फोटो खिंचाओ तनी बहुत सुंदर वाह जाई बना रही जाई जाई ओम प्रकाश बाबा कुछ कहत नहीं कही कि आज राजा जी हमारे बड़ भाई ओम प्रकाश बाबा के सुपुत्र हाँ जी संगीत प्रेमी भी सुख दुख के यार विवेक भैया को से कि आज राजा जी के कोरवे में जवान हो
गोलू राजा के पहचान खाली गायत्री से जरूर बा बाकी तनी भजमावे खातिर सुनी भाषा आनंद आई तो बड़े भाई सब हमारे गार्जियन ताली बजा के आशीर्वाद दी फिर हम गाई लेकिन वैशाली जिला के लड़की बड़ी सुंदर अनुपमा भी हमारे गावेली